राम राम सा आप सभी ने। मैं आज थाने अड़ैया ब्राह्मण री कहानी हुणाऊं एकादशी री, तो आप जरूर ध्यान हुणजो। और आपने वीडियो चोखो लागे तो आप लाइक शेयर जरूर करजो। तो एक ब्राह्मण रे चार पुत्र हा, चार पुत्र हा जणो तीन पुत्र तो परणायेड़ा हा, अन है एक है हेंगू छोटो, उणो नाम हो अड़ैया। अड़ैयो है जको एक टंक रो 2.5 किलो आटो खावतो। तो उने भुजायो है जको हेंग तोना मारती, नेने थके रा माईत तो ग्या परा, अन हमें उने भुजायो तोना मारे के थे तो हेंग कमावने जावो, अन ओ अड़ैयो थोरो भाई जको 2.5 किलो आटो एक टंक रो खावे, मैं थोने करन घालूं, थोरा टाबरों ने घालूं, के इने थोरे नेने भाई ने घालूं करन। तो आपरे धणियों ने तोना मारे। तो के काई करो, काई काई इने के गाँव बारे निकाल दो, जको आपरे आपे कमाई ने आपे खाई, ना तो कोई कमावे ना ही बात। तो उने छोटे भाई ने अड़ैये ने बारे काढ़ दियो। बारे काढ़ दियो जन वो जंगल में है जको जावे एकलो ही रिंदरोही में, तो धके गियो ने के एक ऋषि महाराज है बैठा, मोरे है जको भंडारो खोलियोड़ो, धर्मादे भंडारो जिमावे सबो ने, धर्मादो खोलियोड़ो, जको उठे है जको वो जान ऋषि महाराज खन क्यो के महात्मा, आपरे कोई काम हुए तो मने नौकर राख दो के। तो ऋषि महाराज कह्यो के भाई मारे काम तो, बाकी तो मारे काम काई कोनी, पण के मारे गायां सरावणी है, तू सरा दे? के होय के सरा देऊं के। सरा तो देऊं, पण मने टंक रो है जको मने भोजन मिलणो चाहिए, पेट भर भोजन थे मने जिमा दीजो, मैं तोर गायां सरा देऊं, बाकी मारे काई नी चाहिए। तो ऋषि महाराज कह्यो के कोई बात नी, आज रो भोजन तो जीम ले। जणा उने जोरदार पेट भरन भोजन जिमा दियो, भोजन जिमा दियो। हमें वो अड़ैयो है जको आपरे धापन रोटी जीम लेवे, गायां सरावन जावे, गायां सरावन जावे। एक दिन कईयो करते करते एकादशी रो व्रत आ गयो, जको उन दिन भंडारे में भोजन बणियो ही नी। जणो ऋषि महाराज कह्यो के अड़ैया, आज तू गायों को खोली नी, गायों भूखी है। तो के महाराज, आज के भोजन बणायो कोनी, जण मैं तो भोजन री बाट जोऊं। तो के भोजन तो आज एकादशी रो व्रत है, जक आज इन गांव रे माय आज भोजन नी बणे, अन भंडारो आज हेजो ही रेई, अन भंडारे में भोजन नी बणे। के आज यूं कर थू के हेजो ही जा परो, थू ही एकादशी रो व्रत कर ले। के नहीं महाराज, मैं कदी भूखो नी रियो, अन मने मारे आटो दीदो, अन मैं मारे भोजन खुद ही बणा लेऊं के। तो महाराज के वा ठीक है, 2.5 किलो आटो ले ज्या, अन थारे उठे हकरो जंगल वे, इन गांव में तो आज बणे कोनी, अन एक गांव छोड़ दूसरे गांव में तू थारे भोजन बणा देजे। के वा ठीक है। तो अड़ैयो है जको गायों लेन गियो, अन पाकती गायों है जंगल में छोड़ दी खुली, अन वे गायों आपरे घास सरे, अड़ैयो है जको आपरे बाटा बणाया। जण महाराज कहन मेलियो के थू भोजन बणावे के जण मारे ठाकुर जी ने बुलान भोग लगा दीजे। तो के वा ठीक है। जण वो भोजन है जको अड़ैयो पकायो अन के पकन रियो अन के आवो मारे गुरुदेव रा ठाकर, भोजन जीम लो। जड़े भगवान है जे खुद है जे प्रगट होया के लिया भाई भोजन के। तो के थे कुण हो? के मैं थे पुकारियो मने जण मैं थे आयो हूँ के, मैं गुरुदेव ठाकर मैं ही हूँ के। तो वा भोजन जिमायो जण वा राम जी थे जे पूरो भोजन जीम लिया, जीम लिया जण के ए लो के हाची करी के गुरुदेव, मने के हलो आटो को दियो नी, 2.5 किलो ही आटो दियो, 2.5 किलो तो मारे एकले हजे। अन गुरुदेव रे केड़ा ठाकर है, मैं तो देखियो के भोग भोग ले, ये तो पूरो जो भोजन जीम लियो। पाछो आयो, गुरुदेव आज हेंग दिन भूखो रहणो पड़ियो मने, काले मने हलो आटो देवोला, अन अई मैं धापू कोनी, 2.5 किला तो मारो, 2.5 किला थारो ठाकर रो, दोनों रे ठाकुर रे मारे दोनों रे 5 किला आटो दीदो। जण 5 किला आटो ले परो ने गियो जंगल में। जान 5 किला आटे रो भोजन बणायो, बाटा बणाया, बाटा बणा हेलो करियो के गुरुदेव ठाकर आवो के भोजन जीम लो। जड़े ने वा सीता जी ने राम जी दोनों ही आया। जण के राम जी ने कह्यो, ठाकुर जी, थारे काले कहणो होतो के एक आदमी, एक भाई सदस्य मैं बत्तो लेन आऊं, मने ठा हो कोनी, मैं तो 5 किलो ही आटो लेन आयो के। हमें मैं कई जीमूं के? वा कई कोनी के जीम लो थे। तो भगवान तो भाव रा भूखा है, वो तो भोळो हो, ना तो उनमें काट नी, क्रोध नी, कोई उन मन में कई है ही नी, भक्ति नी, भाव नी, वो तो खाली ई मन में आवे जो ई बोल जावे। जण वा भगवान ने तो रीस आई कोनी। सीता जी ने राम जी है जको भोजन है जको जीम लियो, जीम लियो जण वो रियो बळन पाछो आयो, गुरुदेव आपरे कैसा ठाकुर है, मैं भोजन है जे 5 किलो आटो लेन गयो, 5 किलो ही वे तो दोनों ही के जीम गया। वो आया, ठाकुर तो आया जे आया ने वे आपरी पत्नी ने हाथे लेन आया। आज वे यो करो 7.5 किलो आटो घाल दो जको मारे तीनों री भोजन बण जाई। तो 7.5 किलो आटो लेन गयो गुरुदेव खनो। तो उठे जान भोजन बणायो, भोजन बणा रियो के आवो मारे गुरुदेव ठाकुर भोजन जीम लो। तो वे उण टेम लक्ष्मण जी हाथे आया। तो वो अडैयो के ठाकुर जी आपने कमूं कम काले बतावणो तो हो के एक सदस्य भळे आवेला, अन हमें भळे कुण है? के ए मारा छोटा भाई है, यों ने भोजन जिमाणो पड़ी। तो के हेंगो नी मैं कीकर जिमाऊं, इतो भोजन मैं कणे बणाऊं? के हाची करी, पहला के काले बतावणो हो तो मूं 2.5 किलो आटो बत्तो लिया आवतो। तो के कई कोनी, के जीमो भोजन के। तो बे तीनों ही है जको भोजन है जीम लियो। जीम लियो जण आयो पाछो के गुरुदेव आप तो कहता नी के थारे हज ही, मारे आटो हजियो कोनी। हारे आ तो के कम कम 9-10 किलो आटो घालो जण के मारे हजे। के थारे ठाकुर रे तो के फैमिली हेठी है, अन हली है फैमिली, धापे कोनी, जण मैं कई करूं के। तो वो 10 किलो आटो घालियो के ले भाई हमें तो हज ही के। तो उण दिन है जको राम जी, लक्ष्मण जी, सीता जी, भरत जी, अन वे तीनों ही, चारों ही आ गया जण वा आया ने उण भोजन बणियो न के हेलो करियो के आवो मारे गुरुदेव ठाकुर भोजन जीम लो। जण बे तो हेंग राम, लक्ष्मण, सीता जी ने भरत जी ने हेंग आ गया। जणो कह्यो के थे तो के हेंग फैमिली आया, मने काले बतावणो होतो तो हूँ मारा आटो के उण हिसाब हूँ लेन आवतो। हमें इतो भोजन के हजे है कोनी, अन मैं तो काई जीमूं, थाने काई जिमाऊं, मैं तो भूखो ही भूखो रहूं के। तो बे हेंग आपरे भोजन है जको हेंग जीम लिया, जीम न बे तो आपरे पासा रवाने हो गया। अतनो आयो घरे के गुरुदेव, हारे 12-12.5 किलो आटो घालजो, क्योंकि चार सदस्य आया है, रोजीना एक बत्तो ही आवे जको थे आटो मने हलो घालजो। तो गुरुदेव के कोई बात नी बेटा, ले जा, थारे चाहिए तो ले जा। जण वो 12.5 किलो आटो लेन गयो। उणे मन में आई कि आज मैं भोजन नी बणाऊं। गुरुदेव तो कणे तो किने ही लावे, कणे किने ही लावे। अने सब हेंग ठाकुर रे कुली रा हा जका सब आवण ढूका। मैं तो हमें आटो नी के, भोजन नी बणाऊं के। तो उण दिन भोजन बणायो ही कोनी, ई हेलो कर दियो के आओ मारे गुरुदेव ठाकुर भोजन जीम लो। तो भोजन है जको बणियोड़ो है ही कोनी, तो आन देखे तो कटे भोजन बणियोड़ो। तो कह्यो कि आज गुरुदेव हदी मारे हाथ रो थे भोजन जीमो, आज मैं आपरे हाथ रो मैं भोजन जीमूला अन आप भोजन बणावो के। जणा राम जी कहे सीता जी कोई बात नी, भोळो भगत है, अन आज अब इण भगत ने आप बणा जिमा दो। सीता जी, लक्ष्मण जी, राम जी हेंग लागोड़ा भोजन बणावने, हेंग अनेक प्रकार रो बढ़िया भोजन बणायो। पसे है जको पहला के ने भगत ने जिमाओ, पछो आपो जीमो जाए। पहला उने अढ़ाइये ने जिमायो, पसे आप जीमिया। है ने गुरुदेव है जको देखियो के रोजीना रोजीना अढ़ाइयो कूड़ बोले, जको आज के हूँ जान परीक्षा लेऊं के हाचोणी भगवान आवे है, नी आवे। मैं तो इता बरो या तपस्या करो जो भगवान ने देखे ही कोनी। ओ के हमें छोटो बालक ओ कई हमजे भगवान कई है। जण वो गुरुदेव है जको लार देखने आया, देखने आया न के हसेल की भगवान है जको सीता जी आपरे गोदी में बेवाण ने अढ़ाइये ने जिमावे। जणा ऋषि महाराज कह्यो के छोटो बालक है, पण के भक्ति में बहुत ही अच्छो है, और भगवान दर्शन दिया थने, थारे कृपा हूँ मने ही भगवान दर्शन दिया। तो उने अढ़ाइये ने राम लक्ष्मण तूठिया, जेड़ा सबो ने ही तूठे। आपने आ छोटी सी कहानी केड़ी लागी, लाइक शेयर जरूर करजो। आ एकादशी रे दिन हुणिया करे कहानी, आई भी आप हुण सको। और एकादशी रे दिन ही आप आ व्रत करो जणा आ कहानी जरूर हुणजो। चोखी लागे तो लाइक शेयर जरूर करजो, सब्सक्राइब करजो। राम राम सा।